यो देख लो भाई, एक माँ है, दो उसके बेटे हैं, तीनों तै दूध प्या दिया है। और किसे धोरै कोनी आंदे ये, सिर्फ मेरे धोरै आवैं हैं। थाली भर के दूध घाल दिया भाई, सवेरे सवेरे धार काढ के, सिर्फ मेरे धोरै आवैं हैं और किसे कै हाथ भी नहीं धरवांदे भाई साहब। मैं इनके दोनों टेम दूध प्याऊँ इनने। देख, ये अपने सब तै खास तै भी खास दोस्त है भाई। जिस दिन बात इन पै आगी ना लाडले, उस दिन डांडे उठ जाए डांडे। बस कुछ नहीं जाणा आड़ै तै, सब कुछ यहीं भोग के जाणा है। पियो, मैं अगले जन्म में आऊँ ना, मन्ने भी पियाइयो फिर। हाँ, नहीं मन्ने भूखा मरणा पड़ेगा, ठीक है ना? हाँ, पी जाओ, सारा दूध खा जाओ। हो जिसा काटणा तू चाहवै रे, उसा बोवणा पड़ेगा। यहाँ पावणे से पहले कुछ खोणा पड़ेगा। हो जाणे जिंदगी में के के रे जंग झोवणा पड़ेगा। यहाँ पावणे से पहले हो कुछ खोणा पड़ेगा। ठीक है भाई दोस्तों, अब मेडिटेशन स्टार्ट करते हैं। हाँ, ये बताओ। देखो। क्या है? मेरे पापा है ना, तूड़ी अंडा। घालै था। हाँ, पापा तूड़ी घालै था ना, खोर में तूड़ी घाली ने, अंडा लिकड़्या। अंडा लिकड़्या? मेरे दिमाग में इसका एक आइडिया है। बता। भला ते ओड़े खड़ा है, ले फोटो खींचो। हाँ, बता, ओड़े खड़ा बता दे। इसका ला रे, इनके सहारा आ जा तू। एक दीवा लेऊंगा, उसमें तूड़ी बिछा के उस तूड़ी में धर दूंगा, घाम में घाल दूंगा। हाँ। छत पर। और आज है ना तेरे काका अंकित की, उसकी, तेरे काकी की एनिवर्सरी है, उन्हें वो कह दो। अरे हैप्पी एनिवर्सरी कहनी है। हैं? रुक जा, के है? और वो राम, वो और के चाला बता दे। के? एक और चीज बनाई है। हाँ, बता। आजा। कित आ जाऊं? चाल है प्लाट में। चल भाई, प्लाट में के बनाई तो चल। तो बोली तो अंडा दिखाई तुझे। डांगर डूंगर बांध दिए भाई इनने तो। यो के बना दिया? काटड़ी की मोरी। हैं? बना दी। काटड़ी की मोरी बना दी। हाँ। वाह भाई वाह, बांध गए। हाँ। तेरे तो दो दिमाग चल रहे हैं इकट्ठे, हैं? हाँ। एक अंडा वाला, एक इसका। अच्छा, एक अंडा वाला, एक इसका, देख ले भाई, इकट्ठे दो दिमाग चल रहे हैं इसके तो। सही है भाई, तम तो जुगाड़ी आदमी हो, ये तो काके धर्मे ढाल जुगाड़ी लिकड़े भाई, भुंडी ढाल है। टूटिया तन्ने के करया रे? हैं? चलो भाई, रोटी खाते हैं, फिर खाना खा के फिर और कुछ काम करेंगे बाबा की दया तै। उधर एक बच्चा पाया था ना पीला। हाँ। हाँ। ले भाई, कंप्यूटर वाला खरीद दे। कालिया क्या जगह तेरे धोरै? पहरा दी, पहरा दी मेरा बेटा, पहरा दी गल में। वो पहरा दी गल में। देख, इस खच्चा में ना खड़ी हो तू, तू है। तो भाई, भोजन का समय हो गया है, के करना है? छोड़ दिए तो। अच्छा, आलू गाजर की सब्जी भाई, या तो शाम ने बनाई थी अपन ने, ठीक है। अरे देख, बथुआ का रायता, रायता घोट दिया लाडले, रायता। और देख, दही का एक डोंगा, देख, पूरा बड़ा डोंगा। यो खाकर अपना काम का छुटाएंगे भाई, दिनचर्या का, ठीक है। तो बाबा शेरनाथ की दया तै बहुत बढ़िया भोजन है, सात्विक भोजन, देसी भोजन, शुद्ध भोजन। देख, चूल्हे पर बाजरे की रोटी आगी भाई, देखिए आगी। अरे, वो टिंडी का घी रहा भाई, इन्हू तो और के चाहिए यार, लासी होगी, हैं? जी सा आ गया भाई, आ जाओ भाई दोस्त, रोटी खाणी हो तो मेरी माँ का हाथ की रोटी है। हाँ, बाजरे की ताजी ताजी रोटी। ले भाई दोस्तों, देख लियो, आज थारा भाई मोंटी यूट्यूबर बुहारी काढण लाग रहा भाई। घर आली रोटी खावै है, या देख बेड पे बैठी बैठी, अर या न्यू बोली बुहारी काढ दे, इतने तै मैं रोटी खा लूँ। फिर मैं भाई, मेरे पे कोन्या नाट्या गया, मैं बोला काढ दूंगा। देख, ये जूते कौन हटावै भाई तेरे? हाँ? ले भाई, काढ दिया भाई, या रोज काढे है, ऊँ भी के दिक्कत है, एक आधे दिन आपां भी काढ दिया। ठीक है, कोई बिजली कोनी पड़दी इसका भाई, थोड़ी आसंग भी कोनी, खांसी जुकाम बुखार की शिकायत है, तो ज्यांतै घर का काम करण में कोई शर्म नहीं होणी चाहिए आदमी नै। बावली त्रेड़, काम करा अपणा, अच्छा लागे दूसरे नै। देखे है, चप दे अड़ंगा भी साफ हो गया, बुहारी भी लिकड़ गई, रोटी भी खाई जाएगी, अर अपणा और काम करांगे भाई घर के। तो भाई, न्यूए तो घर बसेगा लाडले। बाहर कर दूं के जमा? ले तो अपणा ठा लिए। ठीक सै। जय बाबा की। सवेरे भाई फुल दूध पिया इन बिल्लियां तै। ले भाई, बुहारी बुहारी काढ के अर सारा सौदा आज अड़ंगा घर आली तै ठुआ दिया। पहले ते पत्ते पत्ते ठुआए हैं, खोरे खारे पड़े थे, एक हारा था आड़ै फुट्या पड़ा था भाई, नए बन गए भीतर, उसकी कोई जरूरत कोनी। ठीक है, इब या माटी है कस्सियां गेल पाड़ पाड़ के या माटी ठावांगे। और फिर यो जितना जितना में गए, यो ईंट बिछाणा रहे ना उड़ते ही, फिर ये सारी वो ईंट जो छोड़ रखी है वो बिछावांगे अपनी इंटरलॉक। ठीक है, ठुआऊँ? ले, ठा। कर दे ना। बताओ, इनके करा हाँ। बता दे तू। ओए। हाँ। बता दे यार। रोड पक्का करो हो। छुट्टियां ने भलावा करे, वाह ही काटे गए, इसने तो ब्लॉग भी कोनी आंदा बनाणा। ए काका, मन्ने खेफे इतनी बार बनाया है। तो तू मन्ने दिखाई जा, दाऊ, दाऊ, इसमें देख, मानू, दाऊ दिखाई जा मेरा। मैं बता दूंगा, तू ना बतावे। तो भाई, यो माटी देख ले, आपां आज घालण लाग रहे हाँ। और अपणा घर ना संगवाण ला। और आ जाई बे। ले नहीं मन दे। अरे ये था, तू तांगला था। या कौन गोबर की पकड़ते? मन तो यो दे दे। हाँ। आ जा भाई लीलू। लीलू। हाँ। उठ जा यार, यो व्लॉग में बतांदा तो कोन किमें। बता दे रे। बता दे यार लीलू। कैमरा के तै आंगली हटा ले। फोन आ गया। अरे कैमरा के तै आंगली हटा ले, तो फोन न तो आने दे। म्हारी देखिए सुटिया, यो म्हारी दिखे के दाऊं। काटू। हाँ? फोन कर दूं। ले भाई, डीसी भाई ने भी गेहूं बो दिए। आज देख ले, अपने घर के स्यामी जमा या कनाल है भाई इसकी। और कालू भाई अपना पड़ोसी है। क्या हाल भाई? इस भाई का ट्रैक्टर चल रहा है भाई, 3630। यो जब रेत गेरा था ना इस पे, वो तो आगो तो उठ गया। तो जब इससे का ट्रैक्टर तो गोडी लग्या करदी भाई। और डीसी भाई सही है भाई, गेहूं बुआ दे लेकर प्रभु का नाम भाई। मैं भी खेत में चालूं भाई, देख दूध दाध ले लिया मैंने, पानी की पीपी ले ली, खेत में चलते हैं। आज तो यार पीली गलत पै रहा भाई खेत में, देख कसूते मच्छर आण आण के बैठे हैं इस पे। अरे एक बात और शेयर करना चाहूँ था भाई थारे तै दोस्तों, देखो मेरे बाल उड़न लग गए भाई, कसूते झड़े हैं भाई, नहांद्यां नी, पूंझद्यां नी, खैज करद्यां नी, कसूते झड़े हैं भाई। और पानी पूनी नू सर में गेरू ना तो नू कई बार तो नू हो जा, चिरमर पसीना आंदे ना, चिरमराहट माचण लाग जा शरीर में। तो भाई किसे बाल आला डॉक्टर की मन्ने सलाह लेनी चाहिए या मन्ने किसी चीज का परहेज करना चाहिए या किस कारण, मतलब किस तरह के इस समस्या तै मैं निजात पाऊँ कि मेरे बाल उड़न लागे भाई। आड़े तै नू तो थोड़े ही दिन में गंजा हो जाऊंगा यार, 30 साल का होया हूँ यार इब्बे। बता यार भाई, इब्बे कोई उम्र थोड़ी है बाल उड़न की। तो या चीज भी बताइयो भाई कमेंट में, इंतजार रहोगा मन्ने। किसे न किसे बढ़िया डॉक्टर का सुजेशन दियो, मन्ने नंबर दियो, जिसतै मेरी या समस्या हल हो सके बालां आली। और दूसरी बात भाई, हाइप करण का ऑप्शन आवै भाई नीचे, जब तम वीडियो देखो ना मेरी, तो नीचे हाइप का ऑप्शन आवै, तो ज्यादा तै ज्यादा सारे भाई हाइप करया करो भाई अपनी वीडियो ने। जितना आप हाइप करोगे ना, उतना ही बढ़िया होगा भाई मेरी खातर। तो प्लीज भाई, आपसे रिक्वेस्ट है भाई, मेरी वीडियो को आप हाइप किया करो भाई। काफी सारे भाइयां के ऑप्शन आवै है, काफी सारे के नहीं भी आंदे हैं। तो जिनका नहीं आंदा वो तो करेगा कितना, लेकिन जिनका आवै है भाई, वो प्लीज मेरी रिक्वेस्ट है भाई, मेरी वीडियो ने हाइप कर दिया करो भाई, ठीक है। तो खेत में आ लिए थे भाई, काका पवन भी ट्यूबवेल चला राखे, वहाँ वाला है। फिर बरसम बरसम काटांगे भाई अपने, बढ़िया मजा आ गया। बाबा शिवनाथ की दया तै देख खेत में आ लिए। हाँ? धर तो दूंगा एकला, परली पासे हो जा, ठुआ दे मन्ने। काट ली भाई, ये मैं ठाऊँ हूँ, धर के आऊंगा। ये देख लियो भाई, काका धर्मा भी जुटिया खड़िया है, एकला है, काकी भी नहीं आंदी मेरी गेल्या। इसने भी ठुआया तावला, घाल ले नू के। ये देख ले भाई, दोनों काके बेटे स्कूटी लाइन में खड़ी हैं। हर गठड़ी ने सर पर धर लिया थारा भाई, देख। बोले जय बोलो हनुमान की रे जय बोलो। ले भाई, फिलहाल के लिए यहाँ रख दी, चालदे ठा लेंगे। हाँ। ले भाई, काका छोटू ने भी काट के घाल ली है, देख ले। सभी किसान, सभी जमींदार अब अपना काम में जुट रहे हैं भाई। बहुत बढ़िया धूप निकल रही है 2-3 दिन तक, काफ़ी अच्छी क्वालिटी की धूप है। बढ़िया क्वालिटी की बरसीम का बीज है भाई। देख ले भाई, छह बाड़ कट्ठे देवा भाई साहब। तीन बार हो गया हम लेन देन, यो बीज ल्यावा। काला बोर्ड का है? हाँ, बिना काटे, आपे गठड़ी में गले। आपे गठड़ी में गले, बिना काटे। मुँह यार, गावा तो दिखण लग जा, फिर गलेगी। देख ले भाई, एक तो एक कंप्यूटर पड़े हैं। ले भाई, आज तो हमने चमन बॉक्सर तै मिलवा दियो मैं। सुना दे लाडले। क्या हाल है? ठीक सै? और भाई ठीक ठाक है? के कमा के आए हो? हैं? पीप? क्या की, मोटरसाइकिल की? पानी लगाने खातर। अच्छा। 1.5 किलो की टेप मिल जाए तो बढ़िया है, और तो सीधा फिर कौन बण्या जुगाड़ी पे? कौन बण्या? फिर इब के करेगा? और तो चला के सीधा खोल दो, इस पाइप में सीधा चलता रहे। हाँ, बात तो सही कह भाई। बनी तो कौन 1.5 किलो की। ना तो इन्हें पाइप कौन रहा, पाइप दाब दे तो सीधा चल जा रहा, क्योंकि जरूरत ही कौन थी। फिर तो जी सा आ जा यार, तेरी कसम। रोला तो उड़े मत देना, ऐसे नहीं करने वाला ना। चलो, होगा कुछ ना कुछ तो। पीप बिठानी पड़ेगी मन्ने, 3 किलो की। कर ले भाई जुगाड़, मेरे लायक कोए सेवा हो बता मन्ने। ठीक है भाई। चलो भाई, गेट खोल दो म्हारा। आली हम, गाड़ी बोल गई, बोल गई, छुट्टी बोल गई, छुट्टी गाड़ी बोल गई अपनी। जाओ अब उतरो, पीपी उतारेंगे। अरे तो हाँ, मैं पहले पीपी उतारूंगा। आप पहले आडी वाला ही घाल दियो हो। आडी वाला ही ना घाल लो, सीधी वाला ही घाल लो। इनकी तो सारी रिकॉर्ड। कित ले जानी है माँ? अब यही बैग है, इसका बैग लाऊंगा। आगे तो। एक छोटी पीपी ले आए हैं भाई, 20-21 लीटर तेल आ रहा इसमें। तो यूट्यूब की सैलरी आ रही थी भाई, 2 महीन्या में एक बार आ रहा, 2-1 हजार रुपये बच रहे थे उसमें तो, उनका ही तेल लेने लग रहे हैं भाई। खर्चे इतने हो जाए हैं और इनकम थोड़ी है, तो उसमें मान ले एडजस्टिंग सिस्टम है रहा है। तो क्या करें भाई, आगे फिर गेहूँ भरने हैं, तेल ताल खत्म हो रहा था, कि पानी के टैंकर लेने पड़े हैं। खेत में तो आ लिए थे भाई आपा, फिर मखा ले तेल लिया वहाँ, आज पाछे फिर ये और भरते जाएंगे नहीं। राम राम। हाँ भाई, हैं? साइकिल कोन चल दी? चैन तो बता छिक्के पर टांग रखी भाई, देखिए बता साइकिल कितने चल रही। और भाई राहुल, राम राम गाइस, बढ़िया। राम राम कर दी भाई सारे ने, होका भरा है। कौन आ रहा है? बलमत ताऊ। अच्छा, काका बलमदार है। सुणा दे के ज्ञान, किस टाइम आया है? जी भाई। ब्याह है। लाडू भाई, मेरे पास एक सरप्राइज है। क्या? बहुत जबरदस्त सरप्राइज है। क्या है? सोचो क्या हो सकता है। मम्मी! मम्मी नहीं, जल्दी बता, आराम से बैठा भाई वही, जल्दी बता क्या हो सकता है। पक्का कुछ खाने की चीज या खिलौना की चीज होगी। पक्का? दिखा दूं? हाँ। दिखा दूं ढीलू, जल्दी। ये देखो, शकरकंदी की प्लेट। ओ, हो, हो, हो। जल्दी पकड़, जल्दी पकड़। खा, खा, जल्दी खा। हाँ। खाली बुड़की खाई थी। हाँ, थोड़ी खाई थी के, आजा। खा, खा, जल्दी खा, या भी आगी भाई, सुसली भी आगी। अरे खिंडानी नहीं है, क्या करके? इब ढीलू की बारी, इब ढीलू की आगी, ढीलू की आगी। ढीलू खा, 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 खा भाई ढीलू। नहीं, नहीं। ढीलू खाइए कोन जांदी, देख। खा, हाँ, हाँ, इब सुटिया की आगी, सुटिया की आगी। सुटिया की बारी आगी। खिंडाओ ये ना हो, कोड बड़ी ठाई हो, तेरा मुंह से पल्या। ले मेरी, ओ, मेरी आगी भाई, नंबर ना काटा, मेरी आगी भाई, देख। सीधी बात है भाई। मजा आ गया ना। यम्मी, यम्मी, क्रंची, डिलीशियस बैठे। नू खा कर मिल बांट का ना। एंडी स्वाद है ना। 50 रुपया की प्लेट ले माँ। इब किसकी आगी? 100 की आ गई। इसने पहले बड्डी खा ली थी, ले दे दे इतना, तू मुंह पहले तो खा ले मुंह में। पहले तो खाइए खानी। जाऊं, रुक जा। मेरी। नू तो रह गई थी भाई, देख रोली ना पीवा। हाँ, ये भागी तेरी। ठीक है, जाऊँ मैं अब? खा लियो, हाँ? ओ, एक बार वाई बात कर दो यार। शिट यार, मान गए। ला भाई, इंट्रोडक्शन कर दो गाइस ना फटाफट जल्दी सी। अरे पहचान करवा दो। यो कौन? यो शौर्य है। शौर्य है। यो किसका है? ये बुआ रितु का। हाँ, ये बेबे का छोरा भाई। तेरा नाम बता। रो ना, रो ना, और वीडियो मेरा नाम काफी है। काफी है? हाँ। अच्छा, कौन सी काफी है रे? तेरा नाम और बता। संजू। संजू? हाँ। वाह भाई संजू, अपना और बता दे। सिया। सिया, क्या बात है। देखा कितने बढ़िया बच्चे मिले आज अपन ने। राम राम कर दो सारे ने। राम राम। देखा, ये होते हैं, ये भाई सब अपने परिवार के सदस्य हैं, सभी अपने बच्चे हैं। बहुत बढ़िया, मिल के अच्छा लगा इनसे आज। बुला ले, बुला ले, सारे ने बुला ले, सारे वीडियो बनावांगे। सारे आ गए भाई, ये भाटा है बालक अपने घर के सामने रह रहे हैं, बहुत कई साल तो मारते ही पल्ले आते रहे भाई। देख भाइयां के प्यार में कुरकुरे खावा, गिल्ली डंडा खेल के आए हो, सही है, बहुत बढ़िया। देख भाई, ये देख सकते हैं आप। गिल्ली डंडा खेल के आए, बहुत मजा आया। बहुत मजा आया। ना, मन तो ये खाने दे, इनमें मजा आ गया मन तो। हाँ भाई, और ठीक है। यू भाई, मजा आ गया इनमें। ओ, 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 गाल नहीं, ओ, के है? गाल क्या है? ठीक है क्या? बता दो बच में। ओ, बस है, ओ। ठीक है भाई, राम राम है। राम राम भाई साहब, ये है हमारा दोस्त। के नाम है, के कहनी है रे? हैं? रतास, रतास। रतास? यो रतास है भाई, देख ले, ठीक है? आप इसके पीछे। हैं? अच्छा, कृष्ण का रतास। यो है रतास। जाडा, देख, एक नंबर की वीडियो होनी इसकी, देख। ना भर दी तू। ना तेरी देख। हाँ। ओ, उतर ले, नीचे उतर ले, प्रधान ने जाना करा, धार काढनी भैंसा की। तार, तार, धार काढनी भैंसा की। आराम से। तम के करो यो, के उथल धड़ा बनाई दिया तमने रोज की ढाल? गल। गल? क्या का गल है यो? अपना जिसा गल। काका आज नाटिए। ठीक है, अरे बातां में ला लिया मैं तो यार, धार काढनी थी, वा घराली एकली दुखी हो रही है। रुक जा, तेरा पाछे नंबर आओगा, पहले या पुसा रखी इसने। ले भाई धार काढा ही, पुसा ली तन तो आज है। ले तो मैं काढ दूं, खड़ी हो रही बेशक। खांसी जुकाम हो रहा है इसका। तो देख ले भाई जयदीप, यो जुगाड़ है फरसा का, इब तो रसाई नहीं आई है भाई। देख कुकर खड्डे हो रहे हैं, देख फरसा में तरेड़ आ रही है भाई। कदे ब्योंत होगा तो जिद ठीक होंगे भाई ये फर्श। देखिए तरेड़। ये देख, या देख तरेड़ दिखी, या देख, यो हाल हो रहा भाई सारे घर का। कसुत्ता बुरा हाल है, बताइए के करा इसमें, देखिए सिचुएशन में। तो अपना ताऊ दा लड़का जयदीप सांगवान आ चुका है भाई, होका भर लिया, आ जा वही बतलावांगे। ये देख ले गुंडा गैंग फोन देखण लाग रही भाई। तो भाई दोस्त बखत तो नहा लिए, मन्ने भुज्जी निचोड़ दी, घराली ने रोटी पोई दी चूल्हा पे, भुज्जी मुलिया की गेला रोटी खा ली। नांगर ढोर की होगी धार, डोकी कर ली, नहा धो लिए, सारे काम ओके हो गए। व्लॉग एडिट करना रह रहा बस। ये होक्का भरया भाई ताऊ वाले छोरे खातर, ये बैठ के होक्का पीऊगा उसके गेली। शंकर दादा भी इतना रोटी खावै है। तो भाई आज के व्लॉग की समाप्ति यहीं होती है। बढ़िया दिन जिया, खूब मजा आया, खूब एंजॉय आया, जमा आनंद लिया आज का भाई। कल का दिन अगर मिल्या तो कल फिर आनंद लेंगे, नहीं तो I love you लाडले। ठीक है, तो सारे भाइयां नै हाथ जोड़ के राम राम भाई। आज के व्लॉग की समाप्ति हम यहीं करते हैं। दादू राम, सत राम। बोलिए बाबा शेरनाथ जी महाराज की जय हो। ठीक है दोस्तों, लव you, good night.